प्रोग्राम टाइम लाइन सां गॾु आहियां असद मुमताज़ रेड। सभ खां पहिरियां टाइम लाइन खे ॾिसंदड़नि खे नए साल जूं लखें करोड़ें अरबे वाधायूं। रब पाखं दुआ आहे त 2021 में जेके अव्हांखे ॾुख तकलीफ़ूं मिलियूं 2022 में उहे ॾुख तकलीफ़ूं रब पाक अव्हां जो ख़तमु करे ऐं अव्हां जिते बि हुजो महकंदा मुरकंदा टहकंदा रहो। 2021 पाकिस्तान जी मैशत लाइ को बहितर साबित न थियो आहे। डॉलर जी जेका उॾाम आहे उहा मुसलसल आहे। पेट्रोल जी क़ीमतुनि में इज़ाफ़ो मुसलसल पियो थिए। मैशत खे जेको कोरोना धकु रसायो उहो संभालिजी न सघियो आहे ऐं महांगाई त आम माण्हू जी चेल चिॿी करे छॾी आहे। 2022 में आवाम जूं हुकूमत लाइ उमेदूं कहिड़ियूं आहिनि, हुकूमत लाइ चैलेंजिस कहिड़ा आहिनि, प्रोग्राम में हिन ते ॻाल्हाईंदासीं। गॾोगॾु ॻाल्हाईंदासीं त 2021 जो अगरि ज़िक्र कजे त मुख़ालिफ़ धुर लाइ बि 2021 को बहितर साबित न आहे थी सघियो। मुख़ालिफ़ धुर जंहिं वक़्त ताईं मुतहद हुई PDM जी सूरत में उन हुकूमत खे लोॾण हुकूमत खे टफ टाइम ॾींदी असांखे नज़र आई, पर जॾहिं हू पाण अलॻि अलॻि थी वई, पंहिंजे PDM खां अलॻि थी वई, त पोइ हाणे उनजे मुतहद हुजण ऐं गॾोगॾु उनजे बका लाइ के सवाल पिया उथनि त छा 2022 में मुख़ालिफ़ धुर हिकु दफ़ो ॿीहर गॾिजी हुकूमत खे टफ टाइम ॾियण में कामयाबु थींदी। इन्हनि मौज़ूअनि ते ॻाल्हाईंदासीं त आख़िर 2022 वारो साल असां हुकूमत जी कारकर्दगी लाइ ओवरऑल ॾिसे त मैशत लाइ अमन अमान लाइ आम माण्हुनि जी जेके उमेदूं आहिनि उन ते केतिरो साबित थींदो, हुकूमत लाइ चैलेंजिस कहिड़ा आहिनि ऐं जीअं मूं पहिरियां ॻाल्हि कई त आवाम जूं उमेदूं कहिड़ियूं आहिनि इन ते ॻाल्हाईंदासीं। इन असांखे प्रोग्राम में जॉइन कयो आहे मोहतरमा शगुफ्ता जुमाणी साहिबा, पाण पीपल्स पार्टी जी मरकज़ी अॻवान आहिनि, अॻूणी वफ़ाक़ी वज़ीर आहिनि। उन सां गॾोगॾु आहे शहज़ाद कुरैशी साहब, पाण तहरीक इंसाफ़ जा मरकज़ी अॻवान आहिनि, सिंध असेंबली जा मेंबर आहिनि। ऐं असांखे जॉइन कंदो सेनेटर गौस नियाज़ी साहब, पाण मुस्लिम लीग नून जा मरकज़ी अॻवान आहिनि। शगुफ्ता जुमाणी साहिबा, अव्हां खां प्रोग्राम जो आगाज़ पिया कयूं। 2022 अव्हां कीअं पिया ॾिसो? अव्हां मुख़ालिफ़ धुर सां तालुक़ु था रखो त मुख़ालिफ़ धुर लाइ 2022 जो साल कीअं? छा मुख़ालिफ़ धुर मुतहद थींदी, हिकु दफ़ो ॿीहर कंहिं प्लेटफॉर्म ते नज़र ईंदी, हुकूमत खे लोॾण में कामयाबु थींदी? अस्सलाम वालेकुम। सभिनी खां पहिरीं त असद तव्हांजी महिरबानी जो तव्हां करंट इशूज़ ते असांखे ऑनलाइन वरितो। 2022 जो नओं साल अॼु शुरू थियो आहे। तव्हांजी तवसत सां सॼी क़ौम खे मां मुबारकबाद पेश कयां थी ऐं उमेद कयूं था त रब्बुल आलमीन ही 2022 वारो साल जेको आहे उहो असां सभिनी जे लाइ हिकिड़ो मुबारक साल साबित थिए, छो जो 2019 2020 2021 जेको आहे उहो असांजो तक़रीबन कोरोना जी मर्ज़ जे हवाले थी वियो हुयो ऐं सॼी दुनिया डिस्टर्ब रही हिन सां, पर रब्बुल आलमीन खां इहा तवक़ो आहे त 2022 असां सभिनी जे लाइ तमामु ख़ुशहाल ऐं ख़ुश आइंद साल थिए। पर हाल इहो आहे मौजूदा हुकूमत जो तव्हां ॾिठो त अञा 1 जनवरी थी आहे ऐं पाकिस्तानी अवाम ते पेट्रोल ऐं डीज़ल जूं क़ीमतूं वधाए इहो बम किराए वियो आहे। कल्ह वारो जेको स्पेशल इजलास थियो जंहिंमें मिनी बजट पेश कई वई, उनजी बि जेका सूरत हाल हुई उहा का ख़ासि इत्मीनान बख़्श कान हुई। जेको जून में जेका बजट पेश कई हुई उन ते त इहो हिननि इहे वाक़ा पे कया त असां टैक्सलेस जेका आहे उहा बजट ॾिनी आहे, पर 6 महीननि खां पोइ अहिड़ी कहिड़ी मुसीबत अची वई जंहिंजे करे हिननि कल्ह जेको आहे उहो मिनी बजट आंदी फ्लोर ऑफ द हाउस, जंहिंते पूरी अपोज़िशन जमातूं जेके आहिनि उहे सरापा एहतिजाज हुयूं। उहे सरापा एहतिजाज जेके बि जमातूं हुयूं उहे सिर्फ़ु पंहिंजे लाइ कोन हुयूं, पर 22 करोड़ अवाम जी ख़ुशहाली जे लाइ, छो जो हिन वक़्तु हालत अहिड़ी आहे जो असीं चवंदासीं त 2 वक़्तनि जी मानी घर में अगरि मिली वञे त गनीमत, पर हिन वक़्तु हालात असद अहिड़ा आहिनि हिन मुल्क जा जेको ग़रीब तबिको आहे या मिडिल क्लास तबिको जंहिंसां तव्हां ऐं असीं तालुक़ु रखूं था, उहो मिडिल क्लास तबिको बि जेको आहे उहो घर में हिकु वेले जी मानी जेका आहे उहा ख़ुशहाली तरीक़े सां नथो खाई सघे। ॿारनि जूं स्कूलनि जूं फीसूं वधी वियूं आहिनि, ग्रोसरी वधी वई आहे, पेट्रोल अणलभ थी वियो आहे हिन मुल्क में। पेट्रोल जी क़ीमतूं तव्हां ॾिसो था आसमान खे, ऐं इहे जेको 4 रुपया वधाया आहिनि, इहे 4 रुपया सिर्फ़ु अॼु जे ॾींहं लाइ न वधाया विया आहिनि, इहे 4 रुपया तव्हांजा पेट्रोल ते हर महीने वधाया वेंदा। ऐं उन खां अलावा दवाउनि जी हालत ॾिसो त हिन मुल्क में तव्हांखे दवाऊं, पहिरीं ॻाल्हि त असली दवाऊं कोन थियूं मिलनि ऐं जेके दवाऊं मिलनि थियूं उहे उन जूं क़ीमतूं आसमाननि ते आहिनि। ग़रीब माण्हू पंहिंजो इलाजु नथो कराए सघे। त हीअ जेका नालाइक़ ऐं नाअहल हुकूमत हिन वक़्तु असां ते मुसलत कई वई आहे, इहो लफ़्ज़ मुंहिंजो यादि रखो, मुसलत कई वई आहे 2018 में, उन ते हिन मुल्क जो पठो ई विहारे छॾियो आहे। हिन मुल्क जो आम माण्हू साह खणी हलण लाइ हाणे तयारु कोन्हे ऐं सफोकेशन एतिरी त वधी वई आहे हिन मुल्क में जो मूंखे त डप थो लॻे त ख़ुदा न ख़ास्ता अलाए हिन मुल्क में को वॾो इनक़लाब ईंदो या हिन मुल्क में को वॾो। जुमाणी साहिब, अव्हां चओ पिया जेका मुसलत कयल आहे हुकूमत,
अपोजिशन जी हिकमत अमली कहिड़ी हूंदी? 2022 में त असां ॾिठोसीं त अव्हां पहिरियां मुतहद हुयो त केतिरो कामयाबु वियो, ऐं अव्हां पाण पोइ PDM जी सूरत में निकिरी वियो, ANP निकिरी वई, PDM ख़ुदि जेका आहे उनजी बका लाइ सवाल उथनि पिया। 2022 में अपोजिशन जी हिकमत अमली कहिड़ी हूंदी? मुंहिंजो तालुक हिकिड़ी अहिड़ी पार्टी सां आहे जेका अकेले सिर्फ़ खड़ी बीठी आहे त उन मुक़ाबिलो कयो आहे, आमराना क़ुवतुनि जो बि मुक़ाबिलो कयो अथसि, मार्शल जो बि मुक़ाबिलो कयो अथसि, पर मसलियतुनि करे जेके इहे अलायंसिस आहिनि उहे ठहंदा आहिनि, कॾहिं टुटी बि वेंदा आहिनि। 2021 में यकीनन इहो अलायंस जेको अपोजिशन जो असांजी पूरी कोशिशि हुई त असीं सभु गॾिजी हलूं, पर हिन वक़्त जी ज़रूरत आहे त पूरी अपोजिशन खे हिकिड़े पेज ते गॾु थियणो पवंदो। जेके बि आहिनि लीडरान आहिनि उहे सभई हिन वक़्तु तव्हां ॾिठो त इमरान ख़ान कंटेनर ते बि इहे दावा कया त मां हिननि जा पेट फाड़े हिननि मां पैसा कढंदसि, उन जेलनि में बि मोकिलियो, नेबनि जा केस बि ठहिया, पर किथे बि का शइ साबित न करे सघियो आहे। 3.5 साल इहो राग अलापींदो रहियो त अपोजिशन जेका आहे उहा बेईमान आहे, चोर आहे, धाड़ेल आहे, पर को बि हिकिड़ी शइ न नेब साबित करे सघी आहे, न मौजूदा गवर्नमेंट साबित करे सघी आहे। त वक़्त जी तक़ाज़ा इहा ई आहे त अपोजिशन के पार्टियूं आहिनि उहे सभई हिकिड़े पेज ते अचनि। अवां पूरी उम्मीद आहियो, हुकूमत असांजे मथां जेका मड़ी वई आहे, अवां पूरी उम्मीद आहियो त अपोजिशन वरी ॿीहर मुतहद थींदी? वक़्त जी तक़ाज़ा। अवां पूरी उम्मीद आहियो त अपोजिशन हिकु दफ़ो ॿीहर मुतहद थींदी? बिल्कुलु मां पुरुमीद आहियां, छो जो असांजा लीडर जेके बि आहिनि, जेके बि सियासी पार्टियूं आहिनि, हर सियासी पार्टी अवाम जे ख़ुशहाली जे लाइ, अवाम जे दुख तकलीफ़ जे लाइ जदोजहद करे थी, जेका अवामी पार्टी आहे। त यकीनन पीपल्स पार्टी उन में सरे फ़हरिस्त आहे, ऐं पीपल्स पार्टी यकीनन इहो क़दम खणंदी त सभिनी अपोजिशन जी पार्टियुनि खे गॾु खणी हलूं ऐं हिन हथ ठोकी हुकूमत मां जान छॾायूं। ठीक है सेनेटर गौस नियाज़ी साहब, शगुफ्ता जुमानी साहिबा तो बहुत पुरुमीद हैं कि 2021 में चले अपोजिशन मुतहद ना हो सकी, लेकिन 2022 में अपोजिशन मुतहद होगी और फिर ये जो मुसलत करदा, बकौल शगुफ्ता जुमानी साहिबा की, जो मुसलत करदा हुकूमत है इसको हम टफ टाइम देंगे, क्या वाकई अपोजिशन मुतहद होगी इस साल? आपको लग रहा है कि अपोजिशन मुतहद होगी? जी बिल्कुल मुतहद होना चाहिए। हमारी तो दुआ है कि अपोजिशन मुतहद हो और इस हुकूमत से अवाम की जान छुड़ाए जी। और जिस तरह अवाम का आजकल हाल है, जिस तरह महंगाई चल रही है और जिस तरह बदअमनी चल रही है, तो कोई लार्ज ऑर्डर की सिचुएशन नहीं है, कोई सारे मुल्क में जो है बेचैनी से फ्रस्ट्रेशन है लोगों में जी। जैसे लोग आप रिसेंटली सर्वे जो हुआ वो देख रहे हो, लोग कितने बेचारे जो है ना वो मायूस हैं पाकिस्तान के माहौल से और पाकिस्तान के, और वो लोग जो कहते थे कि मर जाएंगे पाकिस्तान नहीं छोड़ेंगे, वो भी ये मायूस हैं कि ये हम कैसा मुल्क है, कि ये कैसा मुल्क था कायद-ए-आज़म में हमारा इस्लामी जमहूरियत पाकिस्तान जो बनाया था जी, तो अब ये कैसा मुल्क बन गया जहाँ बिल्कुल बैरूनी कुव्वतों के सारे असरअंदाज होने लगी हैं और बैरूनी कुव्वतों की यहाँ पाकिस्तान में पॉलिसियाँ चल रही हैं, चाहे IMF हो, चाहे जो वर्ल्ड बैंक हो, चाहे एशियन बैंक हो, सारा बाहर जो हमारी इकॉनमी पे बिल्कुल कंट्रोल उनका हो गया। कोई पाकिस्तानी आप वजारत खजाना में देख रहे हैं जी, या कोई जो उसमें कोई अगर मैं इलेक्टेड बंदा नहीं है, कोई अवामी नुमाइंदा नहीं है, शौकत तरीन से लेकर बाकी रजाना की और बाकी सारे जितने भी इशरत हैं और दूसरे जितने भी हैं, अभी जो शफीज शेख चले गए, सारे सेलेक्टेड और IMF मसलत करदा बंदे हैं। एक भी बंदा नहीं है जो कि माशी मामलात में जो है हमारी जो पाकिस्तान की पाकिस्तानी हो और पाकिस्तान की हेल्प कर सके। सारी जो है वो इन्होंने एक अपनी नालायकी और नाअहली की वजह से सारा जो मामलात मईशत के वो IMF को दे दिए हैं। तो पाकिस्तान के हक में कुछ मतलब पाकिस्तान में जो है जो इलेक्टेड बंदा होता है अवाम के नुमाइंदों से मुंतखब आता है, वो अवाम के मसाइल से आशना होता है, उसके अवाम की नब्ज़ पे हाथ रखता है कि अवाम के मसाइल क्या हैं। चले आप कह रहे हैं कि अपोजिशन पुरुमीद है कि 2022 में वो मुतहद होगी, लेकिन ये पहल कौन करेगा? जो बड़ी दो पार्टियां हैं नून लीग और पीपल्स पार्टी, आपकी क़यादत पहल करेगी या फिर पीपल्स पार्टी की क़यादत को पहल करना पड़ेगा? नियाज़ी साहब जी बिल्कुल, देखो पीपल्स पार्टी हो या मुस्लिम लीग हो, हमने तो 2005 में 2005-6 मुआहदा किया था चार्टर ऑफ डेमोक्रेसी का, इसलिए ताकि जमहूरी सिस्टम चलता रहे। और यकीन जाने कि अगर
اب بھی رولر انگنا جمہوری سسٹم چل رہا ہے تو اس میں اپوزیشن کی ذمہ دار پارٹیوں کا ہاتھ ہے. اب اسے مسلم لیگ اور پیپلز پارٹی دونوں کا ہاتھ ہے, ورنہ جس طرح یہ کھندرے لوگ ہیں, نالائق اور نااہل لوگ ہیں, جی اس کے بس میں ہو تو ابھی جو پتہ نہیں کیا سے کیا کچھ ہو چکا ہوتا. اور اس کی ہمیں پوزیشن کو ہمیں تانے بھی سننے پڑتے ہیں کہ آپ کیا کر رہے ہیں جی. ہم نے عوام کے مسائل کو بھی ادراک کرنا ہے اور اس سسٹم کو بھی, جمہوری نظام کو بھی بچانا ہے. اور اس کو لوگ شاید ہماری کمزوری لوگ سمجھتے ہیں, حکومت بھی ہماری کمزوری سمجھتی ہے, اور پھر ہمیں کہتے ہیں کہ جی یہ انارو مانگتے ہیں اور یہ ہوتا ہے. چلیں آپ شگفتہ جمانی صاحبہ اور نیازی صاحب, آپ دونوں نے تحریک انصاف پہ تنقید کی, تو اب تحریک انصاف کا موقف معلوم کرتے ہیں. شہزاد قریشی صاحب تحریک انصاف کے مرکزی رہنما ہیں اور سندھ اسمبلی کے ممبر ہیں, وہ ہمارے پروگرام میں ان سے موقف معلوم کرتے ہیں. شہزاد قریشی صاحب, پہلے دن ہی آپ نے عوام کو تحفہ دے دیا, یہ پیٹرول کی قیمت بڑھا دی آپ نے پہلے دن ہی, اور یہ بتائیے کہ اب عوام کی آپ کے ساتھ آپ کے پاس کیا امیدیں ہیں اور آپ کے چیلنجز کیا ہیں 2022 کے؟ جی بسم اللہ الرحمن الرحیم. پہلے تو میں آپ کے ناظرین کو نئے سال کی مبارکباد پیش کرتا ہوں. انشاءاللہ مجھے امید ہے پاکستان انشاءاللہ اس سال آپ کو بہت زیادہ ترقی کرتا ہوا انشاءاللہ نظر آئے گا. آپ نے ذکر کیا کہ پیٹرول کی قیمتیں بڑھا دیں, تو اب میرا خیال ہے عوام کو سچ بولنا چاہیے اور عوام کو سچائی کے ساتھ یہ چیز بتانی چاہیے جو کہ خان صاحب بتا رہے ہیں کہ پیٹرول جب پورے دنیا میں بڑھے گا تو پاکستان اسے سبسڈی دے کے عوام میں نہیں دے گا. بعد میں وہ کچھ عرصے کے بعد وقتی طور پہ تو اس لیڈر کی واہ واہ ہو رہی ہوتی ہے, لیکن ایٹ دی اینڈ عوام پر ایک ساتھ بوم پھٹتا ہے, جو کہ یہ پیپلز پارٹی اور نون لیگ نے کیا. آئی ایم ایف کی بات کر رہے ہیں تو ان سے پوچھا جائے سب سے پہلے آئی ایم ایف کے پاس گیا کون تھا, اور اس کے بعد 1985 سے لے کے اب تک پیپلز پارٹی اور نون لیگ کتنی دفعہ آئی ایم ایف کے پاس جا چکے ہیں. تو یہ جب دیکھیں ہمیں بات وہ کرنی چاہیے جو کہ ملک کی سلامتی, ملک کی حالات سے مطابقت رکھتی ہو. میرا بہت سمپل سا سوال یہ ہے کہ آپ نے جو قرضے لیے انہیں واپس کرنے کے لیے کیا انہوں نے سوچا تھا کہ انہیں قرضے واپس بھی کرنے, یا یہاں منصوبے شروع کر کے صرف پیپر پہ منصوبے بنا کے وہ پیسے ہڑپ کر جانا. کتنی بار انہوں نے یہ دعوے کیے کہ اب ہم جو قرضہ لے رہے ہیں وہ آخری دفعہ ہوگا, اب اس قوم کو کوئی قرضے لینے کی ضرورت نہیں پڑے گی. آپ کو یہ بات پتا ہے کہ ہماری حکومت سود بھی اتار رہی ہے اور قرضے بھی واپس کر رہی ہے. تو آپ مجھے صرف یہ بتائیں, جب آمدنی زیرو ہو, آمدنی کے کوئی ذرائع نہ بڑھائے گئے ہو, ٹیکس نیٹ پہ لوگوں کو لایا نہ گیا ہو, سبسڈی دیتے رہے, وقتی طور پہ عوام کے سامنے اپنی واہ واہ کرواتے رہے, جب اس ملک کو صحیح سمت میں لے کے جایا جا رہا ہے, صحیح ڈائریکشن پہ لے کے جایا جا رہا ہے, تو میں یہ سمجھتا ہوں کہ منصوبے جیسے ہم نے اب ہیلتھ کارڈ دیا ہے, یہ ہوتا ہے عوام کی صحیح خدمت, نہ کہ آپ میٹرو بسز اربوں روپے اس پہ خرچ کر دیں, اورنج ٹرین پہ خرچ کر دیں, عوام بیچاری پس رہی ہو, عوام کا برا حال ہو, اب جا کے عوام کی دہلیز پہ انہیں ہیلتھ کارڈ ملے گا. یا یہ ہیلتھ سسٹم بہتر بنا کے گئے تھے, یہ ایجوکیشن سسٹم بہتر بنا کے گئے تھے. شہزاد صاحب یہ جو آپ مسئلے بیان کر رہے ہیں, شہزاد صاحب یہ جو آپ مسائل ہمیں بتا رہے ہیں, یہ ان مسائل کو حل کرنے کے لیے تو ہم آپ کو لائے تھے, ہم نے آپ کو ووٹ دیا تھا کہ آپ یہ مسائل حل کریں گے. اور دوسری بات آپ جو کہہ رہے ہیں کہ پیٹرول کیونکہ دنیا میں بڑھ رہا ہے, تو پیٹرول تو دنیا میں 15 روپے آپ کو سستا کرنا تھا, اس وقت تو پیٹرول کم ہو رہا ہے, آپ نے تو پھر بڑھا دیا پیٹرول. اور میرے چھوٹے چھوٹے سوال ہیں, اس کے میں چاہوں گا کہ آپ جواب دے دیں, کیونکہ پھر میں جمانی صاحبہ اور نیاز صاحب کے پاس جاؤں گا. اور آپ جو کہہ رہے ہیں کہ انہوں نے سوچا تھا کہ ان کو قرض واپس بھی کرنا ہے, تو آپ جو ابھی قرض لے رہے ہیں آپ سوچ رہے ہیں کہ یہ قرض بھی ہم نے واپس ہی کرنا ہے؟ اگر آپ کی عادت ہے آپ بولتے ہوئے بندے کو روکتے ہیں, ٹوکتے ہیں, پھر آپ نہیں, میں ٹوک نہیں رہا, میرے تو چھوٹے چھوٹے سوال ہیں. دیکھیں بات سنیں, آپ سوال کرنا آپ کا حق ہے, سوال آپ کیجئے, میں آیا اسی لیے ہوں کہ آپ کے سوالوں کے جواب دوں, لیکن آپ مجھے مکمل کرنے دیجیے گا. جی پلیز. سب سے پہلے تو بات یہ ہے کہ آپ یہ طے کر لیں کہ قرضے ہم کیوں لیتے ہیں اور پھر ہمیں قرضے واپس بھی کرنے پڑتے ہیں. ابھی آپ نے میری گورنمنٹ کی بات کی کہ ہم نے کتنے قرضے لے رہے ہیں اور کس حساب سے واپس کر رہے ہیں. آپ سے وہ صرف یہ ریکارڈ چیک کر لیں کہ ہم نے کتنے قرضے اس حکومت نے واپس کیے ہیں. دیکھیں نا, ہم تو واپس بھی کر رہے ہیں, اور شاید یہی وجہ ہے کہ آئی ایم ایف بھی ہم سے کچھ زیادہ خوش نہیں ہے. اور جو اس وقت صورتحال ہے, جس حساب سے ڈیفیسٹ بڑھتا چلا گیا, پھر اس حساب سے آپ یہ دیکھیں
کہ ہم کس طریقے سے اور ہم عیاشیوں میں اور ہم ایسے پروجیکٹ جس کا عوام سے کوئی تعلق نہ ہو یا ایسے پروجیکٹ ہم شروع کر رہے ہیں جو بیچ میں چھوڑ کے ہم چلے جائیں گے. آپ سے یہ حکومت کی نیت دیکھیں. دوسری بات یہ آپ نے یہ ذکر کیا کہ آپ نے ہمیں ٹھیک کرنے کے لیے ووٹ دیا تھا. مجھے الحمدللہ خوشی ہوئی ہے کہ آپ نے بھی ہمیں ووٹ دیا تھا. میرا مطلب عوام نے دیا نا, عوام نے دیا. اس ملک نے آپ نے وہ کیا نا کہ اس ملک کے حالات جو بھی ہیں, اس ملک کے حالات جو بھی ہیں اس وقت صحیح سمت میں ہم جا رہے ہیں. اور یہ 70 سال کا گند ہے, اسے آپ ہم نے دعوے ضرور کیے تھے, ہم ابھی بھی دعویٰ کرتے ہیں, ہم صحیح سمت میں انشاءاللہ حل کریں گے, لیکن آپ ہمیں 5 سال انشاءاللہ مکمل کرنے دیں. آپ یہ ہماری حکومت کی تعریف کر رہے ہوں گے, ہماری پالیسیز کی تعریفیں کر رہے ہوں گے. چلیں اگر آپ کارکردگی دکھائیں گے تو ہم ضرور, اگر آپ کی کارکردگی ہوگی تو ہم ضرور تعریف کریں گے, ہم ضرور تعریف کریں گے اگر آپ کی کارکردگی ہوئی تو. ہیلتھ کارڈ اس وقت ہم پورے سندھ کے علاوہ پورے پاکستان میں دینے جا رہے ہیں. سندھ حکومت کو بھی ہم نے کہا تھا, لیکن سندھ حکومت کے تو کہتی ہے ہیلتھ کا اتنا اچھا سسٹم ہے, سندھ کی عوام کو ضرورت ہی نہیں ہے. تو انشاءاللہ وہ بھی دیکھیے گا. جس طریقے سے ہم غربت میں جو پسے ہوئے لوگ ہیں انہیں کس طرح سے نکالنے جا رہے ہیں, ہمارا احساس پروگرام بھی دیکھ لیں, کامیاب جوان پروگرام بھی دیکھ لیں. اس کے ساتھ ساتھ آج کے نیوز پیپرز پہ عمران خان صاحب کی پالیسیز کی تعریف ہوئی ہے, جو اسپیشلی جو یہ انوائرمنٹ کے حوالے سے پاکستان کو کسی کمیٹی میں شامل کیا گیا ہے, پاکستان کو اپریشیٹ کیا گیا ہے. کووڈ میں بھی آپ دیکھ لیں کس حساب سے فیڈرل گورنمنٹ نے اس کو ہینڈل کیا. تو میرا خیال ہے کہ چیزیں انشاءاللہ بہتری کی سمجھ آ رہی ہیں. اب صرف جو اپوزیشن ہے اس کے رونے چلتے ہی رہیں گے, وہ ان کا کام ہی یہی. آپ نے دیکھی ہے اسمبلی میں بھی کس حساب سے ہاتھا پائی ہوئی ہے اور کس حساب کا رویہ اختیار کیا گیا ہے, جو کہ جمہوریت کو میں سمجھتا ہوں جمہوریت میں اس طرح کی چیزیں کبھی بھی قابل قبول نہیں. ٹھیک ہے. شگفتہ جمانی صاحبہ, آپ نے بڑا تفصیلی شہزاد قریشی صاحب کا موقف سنا کہ وہ کہہ رہے ہیں کہ احساس پروگرام, کمال نوجوان پروگرام اور جو دیگر پروگرام ہے اور ہیلتھ کارڈ جو ہم دے رہے ہیں پورے ملک میں, یہ تو انقلابی اقدامات ہیں. آپ دیکھیے گا کہ 5 سال کے بعد کارکردگی بہتر ہوگی کہ ہم خود ان کی تعریف کریں گے. کیا کہیں گی آپ؟ سب سے پہلے تو میں شہزاد بھائی سے گزارش کروں گی کہ خدا را آپ تھوڑا سا حقائق پہ بات کریں تو بہتر ہے. جیسا ہی ہیلتھ کارڈ جو سلسلہ ہے, احساس پروگرام جو سلسلہ ہے, یہ جناب آصف علی زرداری 2008 میں جو بے نظیر انکم سپورٹ پروگرام کے حوالے سے جو پروگرام شروع کیا ہو, یہ سب ان جو کڑیوں نالے چینج کرنے سا جے ہیلتھ کارڈ کون سا دیا ہے, ہیلتھ کارڈ کب دیا ہے سندھ گورنمنٹ نے؟ پلیز چیزوں کو مکس نہ کریں میری بہن, آپ پلیز چیزوں کو مکس نہ کریں. بے نظیر انکم سپورٹ پروگرام چھوٹا سا پروگرام تھا, اب احساس پروگرام بہت بڑا ہو چکا ہے. جی شگفتہ صاحب کرونا کے حوالے سے اصل صاحب کرونا کے حوالے سے ہنن کے جے باہر امداد ملی وہ کیڈا وئی, ڈیم کے حوالے سے جے ہنن پیسہ جمع کیا وہ کیڈا پیا. ان کے وڈا وڈا دعویٰ کن تھا ہن وقت ملک IMF کے ہاتھن میں وکامجی چکو ہے. ہنن 2021 کے آخری ڈینہں تے پاکستان کے IMF وٹ قرضی نہ پر وکری چھڈیو ہے. اسٹیٹ بینک جو ہی قانون کھڑی آیا ان میں تاں ڈٹھو تے چھا بچو اساں وٹ, اساں تے انہن هو اساں وٹ کہڑے بھی قسم جے جواب دے کونن. اسی اگر 2008 میں اگر اساں IMF وٹ ویاسی, پاکستان پیپلز پارٹی کی کوalition گورنمنٹ ہوئی, ان وقت نون لیگ وارا بس اساں گڈ گورنمنٹ میں اچھی بیٹھا ہوا, پر ان وقت خزانے جی جیکا حالت ہوئی جو نون لیگ وارا گورنمنٹ چھڑے ہلیا ویا تے ہی جو ہے ملک دیوالے تھن وارو ہے, اسی ان جو حصو کون ٹھنڈاسیں. وہ واحد یا پیپلز پارٹی ہوئی جیکا IMF وٹ وئی قرض حاصل کئی ऐं हिन मुल्क खे खणी 5 साल हिन पेरनि ते बीहारियो. कर्ज़ ज़ाहिर IMF खां तव्हां कर्ज़ वठंदो त तव्हांखे कर्ज़ वापसि ॾियणो पवंदो, पर जेका पंहिंजी नालाइकी ऐं नाअहली लिकाइण जे लाइ हिननि 3 सालनि में जेतिरो कर्ज़ो खयो आहे उहो शायदि पोयनि गवर्नमेंटनि 10 सालनि में बि एतिरो कर्ज़ हासिल कोन कयो हूंदो जेको हिननि 3 सालनि में कयो आहे. हिननि त वॾा दावा कया न त असां वटि जेका टीम वेठी आहे, जेका मुआशी टीम आहे, उहा मुआशी टीम पाकिस्तान खे दुनिया जे उन ते गोले ते गोल गोल घुमाईंदी. हालत हिन वक़्तु इहो आहे त हिननि जे मिनिस्टरनि खे ख़बर कोन्हे मां सवाइ करप्शन जे. हिन वक़्तु करप्शन एॾी चोट चढ़ियल आहे जेका शायदि 40 सालनि में एतिरी करप्शन कोन थी हूंदी जेका हिन 3 सालनि में करप्शन थी आहे. मुंहिंजे भाउ ॻाल्हि कई असेंबली जी, कल्ह असेंबली में जेको कुझु कयो आहे उहो चयोसि तव्हां शुरूआत किथां थी.
तव्हां उहा हक़ाइक़ ते मबनी आहियो। अपोज़िशन जो हक़ आहे एहतजाज करणु, अपोज़िशन जो हक़ आहे गवर्नमेंट खे क्रिटिसाइज़ करणु, अपोज़िशन जो हक़ आहे आइडेंटिफाई करे त गवर्नमेंट कहिड़ी कहिड़ी शयूं ग़लति करे रही आहे। ठीक है, हुकूमत जो कमु आहे त असेंबली जे फ्लोर ते पंहिंजी हाज़िरी कंप्लीट रखे, कोरम टुटण न ॾे, पंहिंजे मेंबरनि खे कॉम्पिटेंट रखे ऐं हुकूमती अरकान जो फर्ज़ हूंदो आहे अगरि अपोज़िशन एहतजाज करे थी या अपोज़िशन अगरि को अरे शगुफ्ता, अच्छा शगुफ्ता जुमानी साहिबा जी जी, अच्छा शगुफ्ता जुमानी साहिबा असेंबली में जेको कुछ थियो, अच्छा शगुफ्ता जुमानी साहिबा असेंबली में जेको कुछ थियो, शगुफ्ता साहिबा आवाम मुझो आवाज़ ॿुधो पिया जी, शगुफ्ता साहिबा आवाम मुझो आवाज़ ॿुधो पिया जी जी जी, शगुफ्ता साहिबा का असां ज़रूर इन मौज़ू ते भी तफ़सीली ॻाल्हाईंदासूं त कोई असेंबली में थियो ऐं छा इन जी इन्वेस्टिगेशन थियणु घुरिजे। सेनेटर गौसनियाज़ी साहब, मैं आपका मौक़िफ़ ज़रूर मालूम करूंगा और फिर शहजाद कुरैशी साहब के पास भी मुझे जाना है, लेकिन बार बार मुझे इशारा दिया जा रहा है कि ब्रेक लेना है। 1 मिनट का यहाँ पे ब्रेक लेते हैं, एक छोटा सा शॉर्ट कमर्शियल ब्रेक है और ब्रेक के बाद हम प्रोग्राम में दोबारा हाज़िर हूँ। नाज़रीन, प्रोग्राम एक दफ़ो ॿीहर तव्हांखे भलीकार, असां ॻाल्हाए रहिया आहियूं 2021 जी हुकूमती कारकर्दगी ते ऐं गॾोगॾु अपोज़िशन लाइ बि। त अपोज़िशन लाइ हाणे कहिड़ा चैलेंजिस आहिनि, हुकूमत लाइ कहिड़ा चैलेंजिस आहिनि, आवाम जूं उम्मीदूं अपोज़िशन ऐं हुकूमत ॿिन्हिनि में कहिड़ियूं आहिनि, प्रोग्राम में इन ते ॻाल्हायूं पिया। ऐं वक़्फ़े खां अॻु में असां ॻाल्हायोसीं जेको 2 ॾींहं अॻु में असेंबली में जेको कुझु थियो ऐं उनखां पोइ जेके ख़बरूं आयूं। त मैडम शगुफ्ता जुमानी साहिबु, आउं मुख़्तसिरन अव्हां खां इहो ॼाणणु चाहींदुसि त असेंबली में 2 ॾींहं अॻु में जेको कुझु थियो, छा अव्हां उन जी इन्वेस्टिगेशन जो मुतालबो कयो था पिया त हिकु तहक़ीक़ थियणु घुरिजे, हिकु तफ़्तीश थियणु घुरिजे, ऐं पोइ जेको ज़िम्मेवार हुजे उनखे सज़ा हुजणु घुरिजे, या अव्हां जो मौक़िफ़ बि अचे पियो, PTI जो मौक़िफ़ बि अचे पियो, त अव्हां उन जी इन्वेस्टिगेशन जो मुतालबो कयो था पिया? ॾिसो, सभिनी खां पहिरीं इहो आहे त जेको बि 2 ॾींहं पहिरीं इजलास में थियो, अपोज़िशन पंहिंजो हिकिड़ो एहतजाज रिकॉर्ड कराइण जे लाइ बीठी हुई ऐं मां सवेर बि जेका ॻाल्हि कई त गवर्नमेंट जो कमु हूंदो आहे त सभिनी खे गॾु खणी हलणु ऐं पंहिंजे बेंचिस ते वेहणु ऐं जेका कार्रवाई आहे उन में हिसो वठणु। जी, हाणे उन जी तहक़ीक़ जो इहो कमु कोन हूंदो आहे, हाणे इन्वेस्टिगेशन थिए जो इहो कमु न हूंदो आहे त उन जा मेंबर अचनि ऐं अपोज़िशन वारनि ते अची हमलावर थियनि। हिननि जी ख़ातून जेका आहे उहा बाप जो बैनर खणी बीठी हुयसि, उहा आई, उन अची मुंहिंजे मथां हमलो कयो, मुंहिंजो बैनर फाड़ी, उन खां पोइ मुंहिंजी आङुर मरोड़ी, मुंहिंजे मुंहं में धक कई, त ज़ाहिर जवाबी कार्रवाई मूंखे बि करणी पई, पर इहो ग़लति आहे। त इन्वेस्टिगेशन थियणु घुरिजे न, त इन्वेस्टिगेशन थियणु घुरिजे इन मामले में। बिल्कुलु मुंहिंजो मुतालबो आहे स्पीकर साहब कंहिं बि सीनियर पार्लियामेंटेरियन जी कमेटी ठाहे, उहा इन्वेस्टिगेट करे, सभु ॿिया बि जेके हक़ाइक़ आहिनि उन्हनि खे ॾिसे, जेके वीडियोज़ ओॾी महिल रिकॉर्ड थियूं आहिनि उन्हनि खे घुराए उहो इन्वेस्टिगेट कयूं वञनि त पहल कंहिं कई आहे, क़सूर कंहिंजो आहे। 2 दफ़ा पहल उन ख़ातून कई आहे ऐं उन खां पोइ मुंहिंजी कैरेक्टर एसोसिएशन बि कई वई आहे। मीडिया ते बि इहो चयो वियो आहे त जेको आहे सो पीपुल्स पार्टी जी शगुफ्ता जुमानी सियासी औरत आहे, सियासी तरबियत याफ़्ता जी। असां कोशिश कईसूं त इन मामले ते इन मामले ते ग़ज़ाला सैफ़ी साहिबा जो बि मौक़िफ़ वठूं ऐं हू मुंहिंजी ॻाल्हि ॿुधो, मुंहिंजी आउं पहिरियों दफ़ो हिन अवाम में कोन आई आहियां ऐं कंहिंजी सिफ़ारिश ते कोन आई आहियां, ठीकु आहे, पंहिंजी महिनत सां, पंहिंजे सियासी तदब्बुर सां हिन जॻह ते पहुती आहियां। ठीकु आहे। तव्हां इन्वेस्टिगेशन जो मुतालबो कयो था पिया, इन्वेस्टिगेशन थियणु घुरिजे इन मामले ते। सेनेटर गौस नियाज़ी साहब 2022 मुस्लिम लीग नून के लिए कैसा होगा? क्या मियां नवाज शरीफ पाकिस्तान में होंगे? जी बिल्कुल, इंशाल्लाह मियां साहब पाकिस्तान में होंगे और इंशाल्लाह ये पहले 1-2 महीने में ही वापस आएंगे। और देखो, उन्होंने पार्टी के जो सीनियर नुमाइंदों से मशावरत शुरू की हुई है और मेजॉरिटी जो है वो भी कहते हैं कि जी अभी हालात अभी ऐसे नहीं है, लेकिन मियां साहब खुद चाहते हैं कि मैं जल्दी आऊँ। अब देखो, उनको मियां साहब को सजा हुई है तो उस पर एक मुतरादा की सजा हुई है। उस पर अगर आप फैसले पढ़ लें, जो रिटायर्ड जज साहबान हैं या हाजिर साहब जज साहबान हैं उनके रिमार्क्स देख लें, जैसे पाकिज़ा के फैसले पढ़ लें, जैसे शौकत सिद्दीकी के फैसले पढ़ लें, तो वो एक तो मुतनाज़ा फैसले के जरिए उनको नायल करार दिया गया और सजा दी गई थी। तो जो सुप्रीम कोर्ट बार के सदर है हसन बून वगैरह जो मौजूदा सदर है, तो उन्होंने कहा है कि जी हम भी समझते हैं कि मियां साहब को जो सजा है वो सही नहीं है, तो उसके लिए हम दोबारा सुप्रीम कोर्ट के पास जा रहे हैं। ठीक है, और हमें उम्मीद है कि इंशाल्लाह
آپ کورٹ میں بھی جا رہے ہیں اور آپ کو جو ہے وہ ریلیف کا بھی امید ہے. اچھا نیازی صاحب، گزشتہ سال تو ہم نے ایک نعرہ سنا تھا آر یا پار، وہ تو نہ تو آر ہو سکا نہ پار ہو سکا. اس سال ہمیں کہا جا رہا ہے کہ مارچ میں مارچ ہوگا، تو کیا مارچ والا مہینہ اہم ہے؟ مارچ میں مارچ ہوگا اور آپ سمجھ رہے ہیں کہ آپ حکومت کو گرانے میں کامیاب ہوں گے؟ انشاءاللہ مارچ سے پہلے کام ہو جائے گا، مارچ سے پہلے انشاءاللہ مارچ سے پہلے کام ہوگا. پورے میں انشاءاللہ مارچ کی ضرورت نہیں پڑے گی. یہ لوگ اپنے بوجھ تلے خود ہی یہ اتنے پورے اعتماد ہیں آپ، یہ کیسے ہوگا؟ کون کرے گا یہ ابھی دیکھو نا انہوں نے کیوں جو منی بجٹ پیش کیا ہے جی، اور بجائے اس کے کہ ڈسکشن ہوتی ہے اور بجٹ پاس کراتے انہوں نے اجلاس سے ملتوی کر دیا ہے. ان کی اتحادی ان سے ناراض ہو چکے ہیں جی، ان کے ساتھ نہیں دے رہے کہ جی اتنا کہ اس گناہ میں ہم کیوں شریک ہوں کہ اتنے ٹیکس 2% سے 17% سارے ٹیکس بڑھا گئے ہیں جی، اور مہنگائی جو طوفان اٹھے گا جی، تو اس گناہ میں ہم آپ کے کیوں ساتھ دیں؟ اچھا، تو ہم نے آپ کے ساتھ جانا ہے تو سارے ناراض بیٹھے ان کے ساتھ نہیں دے رہے. تو جب ان کے ساتھ نہیں دیں گے تو ظاہر یہ حکومت خود ہی گر جائے گی. پھر عدم اعتماد کی فضا بنے گی، جو بھی طریقہ کار ہوگا اچھا انشاءاللہ یہ اچھا نیازی صاحب، یہ صرف ممبران کی بات ہے یا وہ جو شفقت والا ہاتھ تھا، شفقت بھرا ہاتھ تھا، نعمت بھرا شفقت بھرا ہاتھ، وہ اب ہاتھ وہاں سے اٹھ کے اب آپ کے ماتھے پہ آگے؟ میرے خیال میں اس کے بارے میں بھی کہنا قبل اس وقت ہے، کچھ قبل اس وقت ہے کہ وہ ہاتھ اٹھا ہے یا نہیں ہے. کچھ لوگ کہتے ہیں کہ جی جو کے پی کے میں الیکشن ہوا ہے تو چونکہ پھر الیکشن ہوئے ہیں تو وہ ہاتھ اٹھ گیا ہے جی، لیکن ابھی کچھ کہنا کہ اصل میں یہی تو مسئلہ ہے کہ ایک بات اعتمادی کی فضا ہے اکارم کے درمیان اور پارلیمنٹ ان کے درمیان جی وہ کیونکہ پیچھے صاحب کی ہسٹری دیکھیں تو جتنی جلدی میں خیال ہے یہ اعتماد بلٹ اپ ہوگا تو چیزیں جو ہے وہ بہتر ہوں گی اور تبدیلی جلدی آئے گی. ہاں جی، تو اس پہ کرنے کے لیے ٹھیک ہے. اچھا شہزاد قریشی صاحب، آپ دوسرا یہ میں کہوں کہ یہ مہنگائی، یہ لوگ کہتے تھے کہ جی اکتوبر سے لوگ چیخ رہے ہیں مہنگائی جی، انہوں نے کہا تھا جنوری میں حالات بہتر ہو جائیں گے. تو جنوری تب آ گیا تو ابھی تو مطلب بجٹ ہی پاس نہیں ہوا جی، اور 4 روپے جنہوں نے جو 5 روپے پیٹرول بڑھا دیا ہے جی، ایک اور بم گرا دیا ہے. وہ تو وہ کہہ رہے ہیں کہ عالمی مارکیٹ میں تیل کی یہ صورتحال ہے نا، تو تیل تو ان کو بڑھانا پڑے گا. حکومت کا موقف تو یہ تیل کہیں بڑھا، یہ ٹیکس بڑھا دیتے ہیں، ٹیکس کلیکشن بڑھا دیتے ہیں. چلے ابھی یہ پچھلی دفعہ یہ تو 15 روپے ریلیف دیتے نا، تو اب چلو 5 روپے بڑھا دیتے. چلے اس وقت انہوں نے 5 روپے کم کیا 15 کی بجائے. چلے ٹھیک ہے، بڑھا دیتے ہیں. ٹھیک ہے. شہزاد قریشی صاحب، نیازی صاحب تو کہہ رہے ہیں کہ ہمیں مارچ کی ضرورت ہی نہیں پڑے گی، پہلے ہی کام تمام ہو جائے گا. یہ اتنے بڑے چیلنجز ہیں، کیا حکومت بچا پائیں گے آپ؟ دیکھیں پہلے تو میں اپنی بہن شگفتہ جمانی صاحب کا جواب دے دوں کہ ہم لوگوں کے ووٹ سے منتخب ہو کے آتے ہیں، لوگوں کو ہم سے بڑی امیدیں ہوتی ہیں اور اس طرح کی مہار دھار شور شرابہ یہ کسی صورت جائز نہیں ہے. ایوان کا اپنا ایک تقدس ہوتا ہے اور آپ نے دیکھا ہوگا کہ اپوزیشن کا رویہ بہت تلخ ہوتا جا رہا ہے، خراب ہوتا جا رہا ہے. ہاتھا پائی کرنا، چیزیں پھینکنا، اوبیسلی جب اپوزیشن کی طرف سے ہوگا تو پھر حکومتی ارکان بھی وہ کرتے ہیں. حالانکہ میں اس کو کوئی جسٹیفائی نہیں کر رہا. غلط آپ کا کیا تعلق ہے؟ آپ کیا کرتے ہو اسمبلی میں؟ آپ کیا کرتے ہو اسمبلی میں؟ کیا کرتے ہو؟ چلے شہزاد ابھی دیکھیں سندھ اسمبلی کی تو آپ بات ہی نہ کریں، نہ اسٹینڈنگ کمیٹیز ہیں، نہ پی ایس سی ہے، نہ ہماری کوئی بات سنی جاتی ہے. جس طریقے سے سندھ اسمبلی چلائی جا رہی ہے اس طرح تو یقین کریں عملیت میں بھی نہیں چلائی جاتی. شہزاد صاحب اب تو اسمبلیوں سے شہزاد صاحب نیازی صاحب نے تو ایک اور بڑی بات کر دی نا. شہزاد صاحب نیازی صاحب نے بڑی بات کر دی کہ اسمبلی رہے گی ہی نہیں. جب اسمبلی نہیں رہے گی تو یہ تمام معاملات کیسے حل کریں گے آپ؟ وہ تو کہہ رہے ہیں حکومت ہی جانے والی ہے. نہیں انشاءاللہ اسمبلی رہے گی، ہم اپنے سارے معاملات حل کریں گے. مجھے پلیز بات کمپلیٹ کرنے دیا کریں. جی پلیز. سندھ اسمبلی کو چلانا اور قومی اسمبلی کو چلانا زمین آسمان کا فرق ہے. سندھ اسمبلی کے اندر تو جمہوریت کی کوئی بالکل صحیح کہتے ہو، بالکل صحیح کہہ رہے ہو، بالکل صحیح کہہ رہے ہو کہ سندھ اسمبلی کو چلانا اور نیشنل اسمبلی کو چلانا بہت مشکل ہے. نیشنل اسمبلی تو چلتی نہیں ہے، نیشنل اسمبلی تو چلتی نہیں ہے. آپ کا کورم ہی پورا نہیں ہوتا، آپ کا کورم ہی پورا نہیں ہوتا ہے. آپ آتے ہو قرآن کی تلاوت. جمانی صاحبہ شہزاد صاحب کے پلیز کمپلیٹ کریں جو تو ماتا ماوٹا چپے. جی شہزاد صاحب. رہی بات محترم نیازی صاحب کی، تو خوش فہمیاں تو بہت ہیں. اس سے پہلے یہ سب ساتھ تھے، پھر جب وقت آنے کی باتیں کرنے لگتے ہیں تو پھر الگ ہو جاتے ہیں.
تو انشاءاللہ یہ اسی طرح الگ رہیں گے. سب کے مفادات ہیں, کرپشن اکٹھا کرنے کے لیے, کرپشن بچانے کے لیے, اپنے لیڈران کو بچانے کے لیے اکٹھے ہوتے ہیں, پھر یہ الگ ہو جاتے ہیں کیونکہ ان کا ایجنڈا دوسرا ہے. ابھی میری بہن نے خود اعتراف کر لیا کہ جب یہ 2008 میں حکومت میں آئے تھے تو یہ نون لیگ کو بلیم کر رہے ہیں, پرویز مشرف کو بلیم کر رہے ہیں. حال یہ ہے کہ ان سب نے ملک کے قرضے بڑھائے, انہوں نے ہی IMF کے پاس جا کے الٹے سیدھے معاہدے کیے جو آج قوم بھگت رہی ہے. تو انشاءاللہ یہ سال آپ دیکھیے گا کہ یہ اور بھی ان کی چیزیں انشاءاللہ آپ کو سامنے نظر آئیں گی, کیونکہ جو کرپشن کے لیے اقتدار میں آتے ہیں تو ان کو ملک کی مفاد یا ملک کی عوام سے کوئی بہتری نہیں ہوتی. ٹھیک ہے جمانی صاحبہ مختصر ॿुधाए जो हिकु गौस नियाज़ी साहब करे थो त मार्च खां अॻु में हुकूमत उनखे वेंदे नज़र अचे पई, छा तव्हां इन ॻाल्हि सां मुतफ़िक़ आहियो? ॾिसो हिन वक़्तु हुकूमत किथे बि असांखे हुकूमत जी ढिठ किथे बि नज़र नथी अचे, मां सवाइ करप्शन जे, मां सवाइ महांगाई जे. हिन मुल्क में पेट्रोल ख़तम थी वियो आहे, हिन मुल्क में गैस ख़तम थी वियो आहे, हिन मुल्क में खंड जी जेका आहे उहा ब्लैक करे थी वञे, घी ब्लैक कयो थो वञे, मतिलबु हर शइ गुम थी कई वञे हथ सां ऐं उन जी क़ीमतूं वरी वधाए माण्हुनि में उहे आंदियूं थियूं वञनि. हिन वक़्तु 2022 जो पहिरियों तोहफ़ो तव्हांखे मिलियो त तव्हां स्टेट बैंक तव्हां विकिणी छॾी IMF वटि, तव्हां मुआशी कातिल थी विया आहियो पाकिस्तान जा, तव्हां IMF वटि पाकिस्तान खे विकिणी छॾियो आहे, तव्हां वटि का एजेंडा कोन्हे, तव्हां 5 साल पूरा करण था चाहियो. ॾिसो 2008 जी हुकूमत हुजे या नवाज़ शरीफ वारी हुकूमत में सभिनी जे लाइ मसाइल हुया, पर असांखे त 2008 जी हुकूमत जेका आहे उहा 8 साल जी मार्शल खां पोइ मिली हुई, पर ऐं उन 2008 वारी हुकूमत में 2 वॾा सैलाब आया, उन जे बावजूद बि असां वटि कणिक घुराई कोन हुई, असां कणिक में ख़ुदि कफ़ील हुआसीं, असां वटि खंड गायब कोन थी, असां वटि गैस गायब कोन थियो, असां वटि पेट्रोल जी क़ीमतूं कोन वधाई वयूं हुयूं. हिन वक़्तु हिन हुकूमत नाअहल नालाइक हुकूमत वटि, छाकाणि त हू अवामी नुमाइंदा हुकूमत न आहे, इन अवामी हुकूमत ना है. शहजाद भाई बात सुन लो, आपको मुझे इसी मुल्क में रहना है, ठीक है, आपको मुझे इसी मुल्क में रहना है, इन लोगों के पास रहना है और इन लोगों के मसाइल हल करने के लिए रहना है. ये जो आप आज वजीर खजाना लेकर आए हो वो तो कल चला जाएगा. नियाज़ी साहब बहुत मुख्तसर, नियाज़ी साहब पाकिस्तान बेच के चला गया है. जी नियाज़ी साहब चला जाएगा IMF को. जी नियाज़ी साहब बहुत मुख्तसर ये बताइए कि 2022 में आप हुकूमत का तख्ता कैसे उल्टेंगे, कौन सी कुव्वत के साथ, कौन सी ताकत होगी जिसके साथ आप उल्टेंगे? मेरे ख्याल में मैंने जो पहले कहा है कि ये खुद अपने बोझ से गिरेंगे तब से, और मेरे ख्याल है कि 10% कर्ज जो है जिसका आपने जिक्र किया है वो मेरे ख्याल में उठ चुका है, वो भी इनसे आप तंग आ चुके हैं कि नालायकी की इंतहा हो गई है कि उनका अपना जो इदारा है वो मतलब ये उस पे अंदर ये अंडर प्रेशर आ गया है, उनकी इसकी वजह से उनको लोग जो है वो मतलब बुरा भला है, तो ज़ाहिर है कब तक इनकी नालायकियां बर्दाश्त करें. बहुत तो ये इंशाल्लाह अभी जो जी मोहतरमा नियाज़ी साहब, शगुफ्ता जुमानी साहब 10 सेकंड प्लीज, 10 सेकंड जल्दी सां. ॾिसो असांखे वधीक महिनत करण जी ज़रूरत ई कोन्हे, हिननि जे सिफ़ुनि में हिकिड़ो त पोरस जा हाथी वेठा आहिनि जेके हिननि खां पाण बेज़ार आहिनि, ऐं ॿी ॻाल्हि इहा त जेको तव्हां शफ़क़त जे हथ वारो ॻाल्हि कयो न, उहो शफ़क़त जे हथ रखण वारा बि हाणे हिननि मां बेज़ार आहिनि. अच्छा ठीक है, नए पाकिस्तान जी जेकी ॻाल्हि कई हुई, नओं पाकिस्तान त छुटो, हाणे त असांजे हथ मां पुराणो पाकिस्तान बि वञे. ठीक है, शहजाद कुरैशी साहब फाइनल, शहजाद कुरैशी साहब फाइनल कमेंट्स दोनों को रिस्पॉन्स करें प्लीज. मैं यही बोलूंगा कि इनको ख्वाब देखने दें, इंशाल्लाह 2023 की गवर्नमेंट भी हमारी, बस इनके लिए यही बहुत है. बहुत शुक्रिया, बहुत शुक्रिया, बहुत शुक्रिया शहजाद कुरैशी साहब, मोहतरमा शगुफ्ता जुमानी साहिबा, गौस नियाज़ी साहब, और टिनि मौज़ूअ मेहमान जी वॾी महिरबानी. नाज़रीन, इते प्रोग्राम जो वक़्तु पंहिंजी पुॼाणी थो पहुचे. असद मुमताज़ रेड खे ॾींदा इजाज़त, सदाईं गॾु.